त संगवारी हो, एक झन भैया कमेंट करे, मनीष नाम के है, तोर बेटी के बर्थडे कब हरे इसके के। त संगवारी हो, सब ला जरूर आना है हमर बेटी के बर्थडे मा, काबर के हमन इनवाइट करबो। त संगवारी, हमर बेटी के बर्थडे 7 अक्टूबर के हरे, जस्ट आने वाला है। अब लगभग 15 दिन बचे हुए संगवारी हो, कुछ तैयारी नहीं होए, का करबे। त सपोर्ट करहु संगवारी हो, हमर चैनल ला जे नया देखत होहू, जे हमर वीडियो ब्लॉग ला नया देखत होहू, तिमन ह लाइक कर दू, सब्सक्राइब कर दू अउ कमेंट करे बर झन भूलू संगवारी हो, काबर कि हमर बेटी के नाम ला कुछ अच्छा रखन तेकर सेती। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी मन के बहुत सारा कमेंट आए रहिस हे, त आज हमन ह कमेंट के उत्तर देवत हन, है ना? हाँ, अउ देवत हवन। त देखो संगवारी हो, ब्लॉग म बने रहिहा। जौने वीडियो के जो हमन रिप्लाई तेन ह का का पूछे हमन ला, वो हमन का का ओमन ला कैसना कैसना जवाब देथन तेला। त काकर काकर नाम हे तेन ला अपन सुनहा फिर। त सबसे पहली कमेंट हे संगवारी हो, कोमल नाम के, कोमल यादव करके हे, तेकर कमेंट हे संगवारी हो। त यही पूछत हवय हमला, तुहर गांव कहाँ हे? तो संगवारी हो, हमर गांव कहाँ हे? हमर गांव हवय उड़नताल, दगौरी, जिला बिलासपुर, छत्तीसगढ़ के निवासी संगवारी हो हमन ह। त संगवारी हो, संजना कुमारी कमेंट करे रहिस हे कि ननकी तोर बहिनी संग मैं ह मितानिन बधूं, अइसे कहिके। त संगवारी हो, गिरधर साहू ह भैया कमेंट करे रहिस हे कि कमेंट में वो पूछत हवय हमन ला, भैया आप मन कितने भाई बहन हवा? हाँ संगवारी हो, मोहिल पूछत हवय कि कतना झन हवा तुमन अपन, अइसे कहिके। भाई बहन कतना झन? संगवारी हो, मैं भाई म अकेला हूँ, तीन बहिनी हे, दू झन के शादी हो गए हे, अउ एक झन रहिथे बिलासपुर। त गौरी साहू कमेंट करे हवे संगवारी हो, दीदी ह कि हमर एक ठन ब्लॉग बनाए रहे हमन, तेमा फुलेश्वरी ह दाल वाला ब्लॉग म दातुन घसत घसत काम करत रहिस, खाना बनात रहिस, तेला कहत हे, सब्जी बनात रहिस तेला, ते दातुन घसत घसत कोन खाना बनाथे कहिके। त संगवारी हो, तुमन ला बतात बहुत खुशी होथे कि खाना फुलेश्वरी बना सकथे, बाकी कोई दूसरा आदमी बना नहीं सके संगवारी हो। एला तुमन जानते हव, ए विचित्र प्राणी, कुछ भी कर सकथे है। कैसे? ओ। त संगवारी हो, तोमेश्वर कुमार कहत हे, महूँ सतनामी बंजारे हरव भैया, ऐसे करके। तो संगवारी हो, एक झन लाला यदु कमेंट करे हे, वो जो अच्छा कमेंट करे संगवारी हो, रिप्लाई तो मैं दे रहे हैं, दिल के कमेंट करे हे बेचारा ह। अब त संगवारी हो, एक झन दीदी कमेंट करे हे, नर्मदा प्रसाद राधिया ह दू एक सप्ताह पहिली कमेंट करे हे, तेकर दीदी आप मन लव स्टोरी वाला वीडियो डालहव, ऐसे कहिके। तो संगवारी हो, हमेशा झगड़ा करत रहिथे, मैं तो तुमन ला देखे हूँ कि हमेशा चिड़चिड़ात रहिथे, कोई भी काम जो भी तेकर ले अच्छा। त एकर जरूर कोशिश करबो बनाए के हमन ह कमेंट के। संगवारी हो, एक झन बहिनी पूछे हवय मोला, माही बंजारे नाम के हमर गोत्र हे तेन ह, दीदी ते बहुत काम करथस, जइसे कहिके। त संगवारी हो, अपन अपन घर म सब काम करथे, अब महूँ वैसी काम करथव, वैसे ज़्यादा कुछ तो काम नहीं है, काबर कि अभी मैं ह, अभी मोर बच्चा होइस, मतलब डिलीवरी होइस हे, ओकर बाद ऑपरेशन से होए हे, तभी तो मैं कुछ काम नहीं करत रहे हव। तभो ले अब घर के काम तो सब करथे संगवारी हो, अब महूँ उतना ज़्यादा काम नहीं करव घर म, बस एदे रांधना करना, झाड़ू पोछा सब वही चीज बस करथव, खाना उना बनाना बस। संगवारी हो, कई झन अच्छा कमेंट करथे, कई झन बुरा कमेंट करथे, त जे मन ला हमर वीडियो पसंद नहीं आवे, ते मन मत देखे करव, अउ देखथा त कुछ अच्छा कमेंट करे करव, बता गे। त संगवारी हो, भैया के नाम हे हेमंत कुमार, अउ वो डाले हे कुछ भी वीडियो बना देथा वैसे कहिके। अब पता नहीं और कैसे लगथे, त सब ला तो अच्छा लगथे, त अच्छा कमेंट करथे। अउ कई झन अइसने घर कुरिया के वीडियो बनाथन हमन ह, हाँ। एकदम प्रोफेशनल टाइप के वीडियो नहीं बना सकन हमन ह, स्क्रिप्टेड वीडियो नहीं बनान, जो हमर जिंदगी में चलथे, जैसे हमन बातचीत करथन, वही सब वीडियो ला हम देखाथन संगवारी हो। तो ब्लॉग में बने रहिथव आजकल, तो अच्छा लगत ब्लॉग ह, अउ अच्छा हमर ह पूरा झगड़ा उगड़ा वाला बनाथन, कॉमेडी थोड़ा रहिथे, लेकिन ज्यादा नहीं रहा है। तभो ला कुछ अच्छा बनाए के कोशिश करथन, लेकिन बिगड़ जाथे, तभो डाल देथे। त कैसे करबे संगवारी? संगवारी हो, एक झन भैया अच्छा कमेंट करे बिकट हवय। पसीना छूटत संगवारी हो। काबर के एकर वीडियो ला देख के रोवत हुवत रहिस, तीजा बर मैं चल दे रहे हंव, त ये कमेंट करे हे, भाभी ला तैं तीजा बर जल्दी ले आए हस भैया, ऐसे कहिके। त सही म संगवारी हो, मैं एक कनिक अच्छा मोला एंजॉय नहीं करे पाए अपन मइके म, ये का जल्दी से एंजॉय ले करते आए वहाँ का रहिसे। मॉल है, शॉपिंग है, संगवारी हो, का करही ये हा वहाँ जाके? ओ भैया के नाम गोविंद साहू हवय, तेन ह कमेंट करे, मस्त कमेंट करे, मोला अच्छा लगिस। त संगवारी हो, मैं अब अकेला वीडियो बनाहूँ, काबर वो दुकान म आइस त वो चल दिसे बा। त एक झन भैया मस्त कमेंट करे हवय, सूरज सत्या नाम के ह, यूट्यूब म सब हमर वीडियो देखथे, तिमन कमेंट करथे संगवारी हो, काबर कि मोर बेटी के नाम हवय अंतिका बंजारे। त अब ओला हमन ह घर म इसने अब पता नहीं चुकंदर खा के होए हेवय, खून बढ़ाए बर, ऐसे ऐसे कहिके हमन ह ओला चुकंदर कहि देथन मजाक म। ऐसे तो ओकर असली नाम अंतिका बंजारे हवय। त चुकंदर कहिके मत कहे करव दीदी, आप मन ह अपन बेटी ला कुछ अच्छा से नाम बताओ कहिथे। संगवारी हो, तुमन नाम जरूर बताहू मोर बेटी के, निक नेम का रखबो तेन ला। त संगवारी हो, एक झन लड़की दीदी ह मोला कमेंट करे हे, वर्षा नाम के ह, "दीदी तुमन ह अच्छा अच्छा साड़ी कहाँ ले लेथव, इतना नया नया?" ऐसे कहिके। अउ संगवारी, तुमन मोला हमेशा कहिथव कि एकर करा नया, ए हमेशा वीडियो मन में बतात रहिथे कि मोर करा साड़ी नहीं है, साड़ी नहीं है। संगवारी, ओतका अकन साड़ी हवय, अउ इस जम्मो साड़ी ल मंगाथे संगवारी, ऑनलाइन मंगाथे, मीशो में मंगाथे, फ्लिपकार्ट में मंगाथे। संगवारी हो, जतना भी तुमन ये साड़ी पहनथे, त दू, चार, पाँच ठे बस साड़ी संगवारी हो। बहुत सारा खोल खोल के अभी नया साड़ी पहनथे संगवारी हो, जिम्मी चू साड़ी कहिथे जेला, जे ऑनलाइन शॉपिंग करके मंगा रहिसे, त उसने साड़ी अगर तुमन पहनना चाहत संगवारी हो, त हमर वीडियो के तुमन ला एहे म, त हमर जो वीडियो संगवारी हो, तेमा अभी जो चलत हे, तेमा हमन लिंक ला डाल देबो, तो तुमन जाके एफिलिएट जैसे भी करके ओला अपन परचेस कर सकत हव। अभी वो जतका भी साड़ी लेथे संगवारी हो, दू चार ठे साड़ी बस अइसने लेथे, बाकी साड़ी तो आजकल ऑनलाइन वाले, मोबाइल धरत त खाली ऑनलाइन टपाटप बिना पूछे कुछ भी चीज ला मंगा देथे, ऑर्डर कर देथे। ये दे अभी आने वाला है। आने वाला है कहत संगवारी हो। त संगवारी हो, एक झन बहिनी ह कमेंट करे हे, तुलसी यादव नाम के ह, "दीदी तैं बहुत गुस्सा करथा," जैसे कहिके। त संगवारी हो, मोर तीर अच्छा गोठियातिस, अच्छा से रहितिस, त महूँ अच्छा रहितेंव। काबर ए गुस्सा से बात करथे, अउ वीडियो बनाए से पहिली मोर मार देथे, तेकर से त मैं एला गुस्सा करथंव। त मैं कहिथंव संगवारी हो, गुस्सापन इतना मतलब आना चाहिए, वीडियो थोड़ा रियलिटी लगना चाहिए, ऐसे कहिके मैं अपन हिसाब से बनाथंव। लेकिन नहीं तो हमेशा सही में गुस्सा करे धर लेथे, हमेशा फनन फनन कुछु न कुछु, का बताबे एकर दुख ला। तो दूसरा कमेंट पढ़थन संगवारी हो, दूसरा कमेंट म हे अभी, ये कोन आदमी के हे संगवारी? पुरुषोत्तम। पुरुषोत्तम कहत हे साहू संगवारी हो, बहुत तुमन बेकार वीडियो बनाथव भैया, ऐसे ही कहत हेवय। तो संगवारी हो, बकवास वीडियो बकवास वीडियो बनाथव कहत हे। हाँ, त का करबो संगवारी हो, इसने वीडियो बनाथन हम मन ह। त संगवारी हो, तरुण कुर्रे भैया ह एला कमेंट करे हवय, कुछ एकरो होना चाहिए कहिके अपन ला कहाथे कई। संगवारी हो, मोला कमेंट करे हे कि तैं भैया काबर सेविंग नहीं करवावस कहिके। त संगवारी हो, मैं ओला बताना चाहत हूँ भैया ला, एला मैं सेविंग मस्त करवा कहाँ वैसे कहिथे, जबरन के जबरन कहिथे, खाली सेटिंग करवा का, सेटिंग करवा कहिथे। त मैं सेविंग कराहूँ संगवारी हो, अभी दशहरा उसहरा देखे ल जाबो तब। नहीं। त? बस कटिंग। त राजध्रुव भैया कमेंट करे, संगवारी हो, तुंहर आईडी के नाम का हे, अउ ये नाम ला तुमन रखे कैसे हव, ऐसे कहिके। त मैं बताना चाहत हूँ पिचकू। संगवारी हो, त हमर आईडी के नाम हे फुलके पच्चू। तो बहुत झन मन संगवारी मन ला रहिथे कि तुंहर एकर नाम हे फुलेश्वरी, ओकर बावजूद भी तैं फुलके कैसे रखे, जैसे कि तेकर शॉर्ट नाम हे संगवारी हो फुलके। फुलके रख दे हव एकर शुरूच म। अब मोला कहिथे संगवारी हो गाँव म पच्चू, त फुलके पच्चू। अउ जो म डेट हवे संगवारी हो, तेन डेट ह हमर शादी के डेट ए, 7/6/2023 में हमर शादी हो रहिस, तेकर नाम से वो डेट ला स्पेशल रखे हव, लेकिन एला मैं नहीं बताए रहे हव, ये डेट ला आज बतावत संगवारी हो। संगवारी हो, अंजू दीदी मस्त कमेंट करे हवय कि तोर मइके कोन गाँव हरे, अइसे के। त संगवारी हो, बरतोरी जेन आए होही ते जानही मोर मइके कोन हरे तेन ला। बरतोरी बिल्हा बिलासपुर, अउ गाँव के नाम हे मोर मइके के हथकोड़वा। हाँ, हाँ, जानत हूँ। जाथे अपन ससुराल त जानथे। तो कैसे नहीं जाही जबरन? संगवारी हो, हमन वीडियो बनात बनात थक गए हन, भूख लगेल धलिस हे, ते झटपट बनइस हवय एदे पास्ता, कल के ले रहे हूँ तेल ला एहा, अउ अपन खुद देखे। तैं ले रहे, मैं ले रहे हूँ, पैसा तो मैं ही दे रहे हूँ, हैं? संगवारी हो, त ब्लॉग कैसे लगिस तेला कमेंट करके बताओ संगवारी हो, अउ हमन पहली बार इसने वीडियो बनाए हमन तेला बिल्कुल मया दुलार बनाए रखे हूँ।